जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ मुस्कान। अउ 3 तारीख को हमर फिल्म लगत हे मोर जोड़ीदार 2, छत्तीसगढ़ के 13 सेंटर में। तो जितना मोर मया दुलार आप मन बाकी फिल्म ला देथो, मैं आप मन से ये पूरा उम्मीद करथो कि आप मन वही मया दुलार, अपन आशीर्वाद मोला ये फिल्म में भी दुहू। मोर जोड़ीदार 2 एक पूरा पारिवारिक फिल्म हरे, और जैसे कि आप मन मोर हर फिल्म में देखथो कि मैं बिल्कुल ठेठ छत्तीसगढ़ी लड़की के किरदार करना पसंद करथो, तो वही किरदार ये फिल्म में भी आप मन ला देखे बर मिलही, लेकिन थोड़ा हटके हे। मैं हमेशा आप मन बर कुछ नया लाना चाहत हूँ। मोर पूरा कोशिश रहथे कि मोर कोई भी फिल्म हे, जे आप मन ला कहीं ये ना लगे कि नहीं, इतने तो, मतलब, ये किरदार में तो पिछला फिल्म में अपन रहिस हे, तो हर बार कुछ नया करना मैं चाहत हूँ। और दर्शक भी पसंद करथे कि थोड़ा सा कुछ नया हटके हो। हाँ, कुछ नया, काबर कि हमर दर्शक मन ला अगर हमन एंटरटेन नहीं कर पाएन, अगर मनोरंजन नहीं दे पाएन, तो कहीं ना कहीं हमन ला ये खलथे कि अरे यार, हमन ला इसे करना रहिस हे या इसे नहीं करना रहिस हे। तो मोर जोड़ीदार 2 एक बहुत ही पारिवारिक फिल्म हे और एकर निर्माता हे मोहित साहू जी, डायरेक्टर हे हैदर मंसूरी जी, और मोर साथ में हवे मोर जो को-स्टार हे रिलेश साहू जी और रियाज खान जी। तो दो हीरो हे, तो कभी-कभी बहुत झन मन ह, कल हमन गे रहेन तो वहाँ सवाल भी पूछिस कि एक ट्रायंगल लव स्टोरी भी हे का? तो एक ट्रायंगल लव स्टोरी तो नो हे, लेकिन बहुत ही बढ़िया पिक्चर हे। आप मन पूरा मतलब एक पॉइंट छूटे हे, जेकर से लोगन ला कंफ्यूजन हे कि हाँ, थोड़ा सस्पेंस होना भी चाहिए, ताकि आप मन वो फिल्म ला आप मन जाके देखो टॉकीज में, तो आप मन ला देखे में मज़ा भी आही। अब मैं ये कह सकत हूँ कि हमर जो फिल्म हे मोर जोड़ीदार 2, कहीं ना कहीं आप मन अभी देखत हो कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में भी बॉलीवुड कहीं ना कहीं टच होत हे। तो हमर ये जो फिल्म हे मोर जोड़ीदार 2 पूरा छत्तीसगढ़ के फिल्म हे, छत्तीसगढ़िया फिल्म हे, आप मन के फिल्म हे। और मोर जो किरदार हे ये फिल्म में एक भावना करके लड़की हे गांव के, और ये फिल्म ला देखे के बाद मैं इतना तो, जब मैं खुद ये फिल्म के शूट करे हों तो जो उम्मीद हे मोर दर्शक मन से, आप मन से, बस इतना कहना चाहूँ कि कोई भी माँ बाप अगर ये फिल्म ला देखही तो एक बार वो ज़रूर सोचही कि काश मोर बेटी भी अइसने भावना जैसे हो। तो एक सामाजिक संदेश भी हे हमर फिल्म में, तो ज़्यादा कहानी तो मैं बता नहीं सकूँ, ओकर बर आप मन ला टॉकीज आए ला पड़ही। तो 3 तारीख को आप मन के स्वागत हे, और मोर निवेदन हे कि आप मन जितना हो सके हमर ये फिल्म ला देखा और अपन मया दुलार देवा। एकर बाद आप मन के अउ कौन कौन सा अवइया फिल्म? एकर बाद एक अउ फिल्म हे मोर, एन माही फिल्म प्रोडक्शन से ही हे, घर परिवार करके, ओकर भी निर्माता मोहित साहू जी हे। और एक रंग रंगीले फिल्म आथे, जेमा एक नवा हीरो आप मन देखे बर मिलही, आप मन ला डेब्यू करे हे मोर संग खगेश जांगड़े जी, सारंगढ़ के रहने वाला हे। और दो फिल्म अभी अउ हे, जेकर शूटिंग अभी चलत हे। तो ओकर बारे में अभी बात होगी। हाँ। ठीक, तो आप, मतलब कुल मिला के एक मनोरंजक फिल्म लॉकडाउन के बाद में दर्शक मन बर हे। हाँ, हमर मन के पूरा उम्मीद हे कि जितना हमन काम करे हन, जितना मेहनत करे हन, बिल्कुल आप मन ला पसंद आही। और आप मन के जो आशीर्वाद हे, वो हमेशा अगर हमर मन ऊपर अइसने बने रही, तो अइसने आप मन के मनोरंजन बर नवा नवा फिल्म हमन आप मन बर लाते रहबो। और हमर ये जो चैनल हे सीजी मितान, बहुत ही बढ़िया चैनल हे, सुघर चैनल हे। मैं हर एक नया नया खबर हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री से जुड़े या हमर मन से जुड़े आप मन ला देखे बर मिलत रथे। तो हर रोज़ के अपडेट पाए बर, नवा नवा खबर पाए बर आप मन जो चैनल हे सीजी मितान, एला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। और जितना हो सके, मैं तो बोलहूँ संगवारी हो कि जितना भी हमर भाई मन जो मेहनत करथे, घूम घूम के हमन ला कवर करथे, हमर मन के अपडेट देत रथे, तो कहीं ना कहीं इकरो मन के मेहनत हे। तो मैं बस आप मन से अपील करना चाहूँ कि आप मन ये चैनल ला ज़रूर सब्सक्राइब करहू। राम राम, जय जोहार।